शालू ए। हाँ माँ। पाणी ल्याइए बेबे। ले आऊँ। गोड्डे तुड़वाया करिए सबने भी। हर कोई पसंद आओगी, कोनी आवे। तो बाबू पढ़ी लिखी कोनी थी वा? अरे बताओ, मेरे तो सौदा समझ में आ रहा था, थारे बेरा ना के राम लाग रहा था। तन्ने अपणा ल्याणी थी के? जाओगे उनकी परी था। बाबू। मेरे तो भाई पसंद सा कोन्या। ले माँ। ब्याह तन्ने करणा है, तू देख। तो मेरे भी कोनी पसंद माँ। बस भाभी। के बात होगी माँ, ये भी पसंद ना आई? इतना लंबा नाक है? इनका आवे से किमे पसंद है। भाभी 10 पढ़ रही रे। और 10 पढ़ रही वा, और गूठे मान छोरी। ए माँ, मन्ने एक बात बताओ, तम 70 जगह रिश्ते देखे, अर हमेशा न्यूए मुंह लटका के आओ। जब मैं कहण लाग रही, रे मेरी बुआ की छोरी से, बस थोड़ा रंग ए तो सांवला है, सारी तो घर का काम की चतुराई है, बोल की इसी मीठी, कती न्यू आदमी दो घड़ी देखता रह जा। बेबे, अपणी नसीहत ना अपणा धोरै राख, हमने ना चाहिए सांवली। क्यों बाबू, हमने म्हारा घर परिवार पसंद कोनी थारे? इन तमन्ना दे नसीहत बेटा यार। हमने तो डट जाएगा। हमने चाहिए बहुत सुथरी बहू, ठीक है? हमने चाहिए गुणकारी, हमने चाहिए माड़ी लंबी ठाडी, मेरे छोरे के बराबर में खड़ी हुई सुथरी लागे। अर मैं तेरे बाबत पछताऊं हूँ, इसने परा की परा रांद काट के धर दी, छोरे का नाश कर दिया। अर इसी जो तू बतावे से वा पावेगी, हमने ना चाहिए बेबे। ठीक से माँ, जो थारा जचे कर लियो, मैं तो बस सलाह दूंगी। सलाह ना राख लिया कर अपणा धोरै। इनका थोड़ा ए सलाह लागे से कि मैं शर्मा लो, किसे घर ने जाओ तो कम से कम अगले की इज्जत तो राख लिया करो। तो फिर सारे ने टंगार के क्यों ले जाया करे, हैं? जब ना बस का हतरा हंडना, तो तू टाल कर दिया कर जान की। हम हो आया करांगे, हम देख आया करांगे, जिदन म्हारा जच जाएगी, उदन तन्ने बता देंगे। पर तो मेरा ससुरा वाली रांडी ने बूढ़ा करेगी के बे? वो इसके बड़े पीपल बधेंगे बे। तो बूढ़ा हो गया बाबू। बूढ़ा हो गया छोरा। और एक साल एक और काट दी, 10 साल किते रामबाग में तो नहीं टोह के ल्याणी पड़े तो। अच्छा, इसे माड़े नसीब ना से, रामबाग में तो जिसे तेरे लखण दिखण लाग रहे से ना, जी तो इसा करे थारे दोनों आगे लेके घेसड़ा खाल तार दूं। बस ये आवे है तेरे बाबू ने तो भाई। 24 घंटे बाबू कलेश करी जा तू तो। इब तू एक बात बता, जब बालक नहीं जच रहा तो नहीं जच रहा भाई, हैं? बाबू तो जबरदस्ती करेगा के? जचा तो तू भी ना थी मेरे, तन्ने भी तो फूक के ले आया सूं। मैं ना जचूं थी तेरे? हाँ। अरे तेरा घर बसा रख्या। बसा रख्या। हैं? दो दो कड़ा से छोरे रहे। तो बहू में क्या कमी है? राव संस्कारी रही, गुणकारी रही, और क्या चाहिए थमने? जिसकी बुआ की छोरी कहण लाग रही है। ना चाहिए हमने। ना चाहिए। कोई बाबू, कलेश क्यों करो? क्यों माँ का छोटा होता? ए, यो इतना बोल, न्यू कह है, तू भी ना जचे थी। मेरी माँ में क्या कमी बाबू? क्यों, के इसका घुंघरू लटका सही तो है? घुंघरू लटक्या करे के बहुआं के, हैं? मैं के घुंघरू लटकण वाली ले आऊं हूँ? अरे पर इसकी तो कह लाग रही, समझ लो, भूरी चाहिए, लंबी ठाडी चाहिए। भगवान, इसने ठा दो राड़े पे, इसने। आ जा बाबू। साची कह दे थरा, ये जैसे ना बात है। आ जाओ, कब रूंगा तेरे खातर। ये तो जान दे। प्या दिया उड़े बैठक में बैठा के चा। और छाती पे मूंग दलवाओगे के? भाई रोई लठ पाड़ देगा ही लड़का। बैठक की कहूँ माँ मैं भी। तुम भी थोड़ा नीचे बोलिया करो, बेरा बाबू छोला से। अच्छा, छोला तो मन्ने जीता मारेगा। तन्ने बेरा नहीं यो के कह गया है। माँ, फिर बाबू दुखी हो लिया, रिश्ते देख देख के। हाँ, तो दुखी हो गया, टाल कर देगा जान की। इन्हें लेके कुण जा है, जब तक संगर कर पैर लेगा कुर्ता पजामा, चलो, चल लांगे। जरूरी है, न्यू ना कह मैं ना जाता, बात खत्म। हम आप होया मांगे। आया देखा है ना ऐसा। ए बेबे, जा, कर ले काम। मुंह ना लागा तड़के तड़के। बाजे ने बंद कर देगी के? एक उठा लिया उन्होंने। अरे बंद है। लत्या मत लिकड़न ना होया रहेगा तड़के तड़के। दिमाग खराब करके धर दिया। तड़के हाथ कड़े रह रहा, 2 बज रहे हैं, जाए रहे के। सारी दोफारी सर पर तार दी। मेरा तो कति जीना हराम कर दिया इस लोग ना। मैं इस बाज जाएंगे आड़े तै। मैं न्यू सोचूं रे बुढ़ापे में क्यों खामखा ना काले सलाई ना। इस आदमी का एक दिन नहीं डट सकती कोई बीरबानी। अरे तन्ने रिश्ता करना, अर तन्ने सुथरी लागे तो अपना लिया ना, मेरी रांद कट गया, मैं छोरे ने लेकर लिकड़ जाएंगी किते। भाई रोया, मरियो ही क्या अगले पाछले। ले, दिन आला काम तो निपरा मन्ने, इब सांझ आला हो जाएगा। ले, सारे भांडे न्यू के न्यू पड़े हैं। और म्हार बाबू आ लिए? चाह के सही है, आ तो ली, भीतर समा तो। हाँ। एक बात बताऊं, बैठ। कि वाड़ कांसड़ा बैठाओगी, बैठ। तू उठ सके? भीतर जाके किमे बोल मत ना दिए माँ ने। क्या होता है, ऐसा क्या हो गया? घर में आज पहली नारद जाग रहा है। तो की बिजली पड़ी होगी? बिजली के, वाह पुरानी कहानी। लड़दे आए थे दोनों, रिश्ता देखण गए थे उड़ते। बाबू को तो छोरी पसंद आएगी, घर परिवार भी ठीक बतावा था। माँ बोली उसकी तो नाक लंबी। ले, भीत्यां कढ़दी चालै थी। लाग नहीं हुई, किसी बात करी ना है। माँ कहते हैं, तुम समझ में ना आवे। माँ कहते, तू भी समझ में कोनी, फिर बने के? कोनी, आज फिर कहो थी, मैं तो एक बार पछता रही हूँ। कोई ना, मखा भाई, माँ है, कह ले, मैं तो आगी, लिख राखी थी तो आगी। सोनू का भी तो कोनी, वो भी तो कोनी गर्दन नीची करदा थोड़ी बहुत है। मन्ने न्यू बेरा है, सोनू ने न्यू की न्यू रख, देख लिया। नू कहवै है सोनू, पढ़ी लिखी कम है, मैं बालक गुणवान होना चाहिए, पढ़ाई के काम आओगी बता, मन्ने के सूत्र ला दिया आड़े बर्तनां में धोण में। अरे के पढ़्या लिख्या अर के सुथरा अपणे, ठीक सै। अरे माणस में गुण होणे चाहिए, ठीक सै। आएड़े माणस की इज्जत करे, चा पाणी होया करे है। माँ तो नू भी तो कोन कहंदी भाई, मैं तो नौकरी लगवाऊंगी, घर का ही काम करवाणा है, सलीका सिखाणा, तो पढ़ाई कड़े काम आई। हाँ, वैसे वो तो कम पढ़ रहे हो बालक, फिर घर ही बैठेंगे। मन्ने न्यू लागे है कि ये तो या बात सिरा चढ़े कोनी, और जब चढ़ गई तो पैर पड़े कोनी। फिर तम किमे समझाया करो ने, तम तो बड्डे भाई सो। अरे माँ का बात पल्ले ना पड़े, जब सोनू ही गर्दन नीची कर ले ने, तो भी बात बन जा, उन तो समझा सको हो। अरे जब सोनू ही मान ले ने, तो सारे काम बने पड़े हैं। और बात रही माँ की, माँ तो बाबू तै भी कोनी माने ना, बाबू का भी सर पर का बोल रहा है, एक कह देगा बाबू तो चार सुनावेगी। आज तो ना खड़्या उधम उतरया इस घर में, बच गई माँ, बाबू तो कति हाथ ठाण ने हो रहा था। बने होण, तू मड़े परा रहा कर, ठीक सै, जब कोई कोई चपेट में चढ़ गई। साग ले आए? या ले। क्यों मरवा हो फिर घर में कलह होगी सब, जाके साग ले आओ। वो कोन्या, वो टेम्पो वाला भी कोन्या आया ना, मैं अड्डा पे जाके ले आऊंगा। ठीक है, मैं चाट तार के आरे में धर दूंगी। ठीक सै, क्यों गैस फुकवाया करे बिना बात है। यो आदमी भी आधे काम करा है, बहुत सी बेरा न फिर इन्हें किसी बेटे ने क्या दे दिमाग के संग। के करण रही है? आऊं सूं। हाँ। माँ कोन पूछी बस? कित पहुंची है माँ? फोन ना करया आपने? काल करया था। फिर? न्यू बोली दोपहर ताईं आ जाएंगी। कितने दिन तो हो गए गई ने, दोपहरा पूरा होगा कि ना? बेरा कोनी उसका। मेरा आप एकली का जी ना लागता घर ने। अर बाबू के जा रहा है? बाबू तो उनके जा रहा है, ताऊ और के। ये बाबू ने मैं कहूंगा तो किम सुगला कहूंगा, उसने न्यू कहूं उनका गोद हो जाने। बाबू ने शर्म ना आती, के कहेगा? सांझी तो तड़के ही तो उड़े बैठा रहे सै। फिर मानना है, मैं तो कुछ कह ना सकती, बात तो तुमने करनी पड़ेगी। के बताऊं, मैं भी कह कह के छीक लिया, और कह के तो बाबू ने सुगला होना। आदमी ने एक दो बार कहा करे। हाँ, के बतलाउन लग रहा था? किस तरह धमकाओ बहू ने, हैं? के धमकाओ था? एक तो मेरी माँ जाके बैठ गई, मन्ने कपास में पानी लगाना सै। फिर आ जाएगी वा, तेरे मामा फोन आया था, न्यू कहता बस में बैठा दी, पहुंच जाएगी घंटा आध घंटे में। मैं काल फोन करया था, काल भी न्यू कहता, बोले बैठा दी। अरे काल कोई काम हो गया होगा, कोनी आउन पाई होगी। और जायोड़ा आदमी टाइम लाग जाया करे, थम तो जी ना जाओ। और वो तो ठीक सै, छोड़ो बात ने, इन ताऊ नरसिंह और के किधर रखा तने? ताऊ हो तेरा, और मेरा माँ जाया भाई है, धरण आली कौन सी बात सै इसमें? धरण आली होगी, मैं के कहूँ सूं, सै तो ताऊ ही, मने काल सारे दिन की जा रहे थे दोनों। काल सारे दिन एक बालक दिखा के ले आया था सोनू खातर। बाबू, मन्ने शर्म आउन लागी गाम में लिकड़दी, मने तन्ने शर्म कोनी आवे ने। क्यों? तन्ने क्यां शर्म आउन लागी? 70 जगह दिखा ले आया, कोई बालक पसंद आया सै इनके? एक बात बताऊं? हाँ। जिस घर में लुगाई की चालदी हो ना, उड़े न्यू ही होया करे। अरे इसकी नरसिंह की चाले कोनी, वा तेरी ताई कोनी पंजे लागण दे उसके। तो रोना सै, जो आदमी समझदार हो ने, जड़े लुगाई की चालदी हो ने, उड़े जा कोनी आदमी। और आज भी मने तो इब ताई थोड़ी देर होई जे जोर जोर तो बोलदे सुने थे, मने तो इसा विचार लागे, आड़े भी ना करवाओगे और मेरी नाक कटवा के छोड़ेंगे ये। तो यो तो दिन में तीन बार का काम सै इनका जोर जोर तो बोलण का। जोर तो बोलण का मतलब यो है कि मन्ने न्यू सुन ज्या अक म्हारी टाल है। टाल ने तो या गैलड़ी करवाई थी, मिल रही है बड़ाई। भाई, जिस तै काम लिकड़दा हो ना, उसने काम कढ़वा देना चाहिए। और या तो अच्छी बात है, रिश्ता करवाना, फिर वो निभवाना। आजकल छोरा आला ने छोरी मिल रही कोनी, छोरा आला ने की चालना चाहिए, इनका ऊपर मुंह हो रहा सै। अरे तो तेरे कहने का मतलब के है? मेरा भाई का हो और मेरे जामेड़ा वर्गा है। वो तो ठीक सै बाबू, मैं कद कहूँ सूं, जामेड़ा वर्गा कोनी। मने आदमी का किम थोड़ा बहुत वो होया करे, उनका तो किम सै कोनी, एक जगह देख लिया, दो जगह देख लिया, 70 जगह तो दिखा लिया आया। भाई, मैं तो देख दिखाउन में कसर कोन छोड़ी, फिर या तेरी ताई पाँ कोन ले रही है। बेरा कोनी इसका पायां तले के आ रहा है, और ये के चाहवे है, न्यू भी कोनी फूट के बतावे। बाबू, हद तै बात जिस आदमी के गेल हो लिया ने, वो सुगला पाट्या करे। और कड़े करवा और नहीं, 100 रिश्ता करवा दिया रे। अरे इंसान मानना रे कोई। सुगला ये कोनी, सुगला मैं तो जगह जगह पाटदा हूँ। तेरी बताऊं सूं। हैं? और मैं न्यू सोचूं हूँ, अक वो फेर बार बार रोण लग जाए, भाई देख ले, भाई देख ले। देख, थामी नै तो शर्म आउंदी कोनी, गाम में लिकड़ो ना, जी जणा जणा न्यू बोल रहे, के धर राख्या सामने, के धर राख्या इनके। कोई बात ना। चलो। यो आखिरी करवा के देख लेंगे, जब मानने तो ठीक सै, ना मानने तो भाई किते करेंगे न ओड़े कर लेंगे। मैं तो आप हार लिया। करण नै कोनी बाबू, या बुराई मिलणी सै। अरे यो कदे सिर फोड़ दिए चाहे तू। अरे तो के करूं, कौन से कुआं में पड़ूं? इब उसकी ना मानूं तो मर गया, वो बड्डा रह गया। और बड्डे का न्यू कहा करें, बाप बरगा मान राखणा पड़े है। तन्ने तो कह दी, तेरे कहण ते गलत के हो है? मैं के करूं, मेरे ही समझ तै बाहर हो रही है। नरसिंह। प्रीतम, आ जा भाई। आ गया भाई। बैठ जा। बैठ गया। और सुना दे। बस ठीक सै। घर कुणबा ठीक ठाक सै? हाँ, ठीक सै। चलो। तू एक बात बता। हाँ। काल आली के रही वा, बोल बतला हुई के थारी? हो रही है भाई बोल बतला, तन्ने बेरा सै तेरी भाभी का जिसी खुरपाड़ी सै या, जै इसकी चालेगी तो या के होण दे सै रिश्ता। मेरी ओड़ तै तो भागले रिश्तेदार सै सौ के सौ, और खानदानी माणस सै, इसा माणस कदे कदे टकराया करे। मेरी ओड़ तै सब है रिश्ते की हाँ। अरे सारा सौदा समझ में आया, जिद्दे तो तेरी बात करवाई थी। और सुन, उनका आया था फोन, तड़कै आऊँ छोरन टिक्कण खातर। ठीक सै भाई, कह दिया अगले तो आ जाएंगे। किमे आंट कोनी, मैं कर दूंगा तैयारी उरे सारी। हाँ तो कोई बात कोनी। ठीक सै, हाँ। मैं कह दूंगा और वो आ जाएंगे टाइम पर। हाँ, नू बता नहीं, बालक की उम्र निकलण लाग रही, ब्याह जोगा हो रहा सै, और के इनके बड़ पीपल बधेंगे, बता कद ब्याह होंगे। जिद हाथ की पांचू आंगली बराबर कोन्या, मन चाहे के चीज मिल्या करे कदे, सारे गुण किसे में ना पावे। या तो सही। आदमी ने किते न किते भाई रिश्ते खातर समझौता करना पड़े सै, जिद रिश्ता बने सै। भाभी तो हो रही है पागल, ठीक है, आप बरगा समझे है सब किमे। अरे वो बखत कोन रह रहा इब, वो छोरियां की कमी हो रही है, रिश्ते होणे कोन लाग रहे हैं, कोई एक आधे छोरे की तान लग गए है। या चीज समझ में कोनी आंदी ना, जे या चीज जिस दिन समझ में आ जाएगी लोगां को, उस दिन तो रिश्ते बड़े सिर होणे लाग जाएंगे। और साची बताऊं, आज तो म्हारे घर में छोरा और बहू भी इस बात ने लेके चर्चा करी, न्यू बोला, बाबू क्यों गेल पड़ रहा है, ताई मानणी ए कोनी, और तू खामखा ताऊ के गेल हो रहा है। अरे मैं कहा, भाई घर का मामला है, यो करूं के? कह दिया अगले ते, दांव ठाठ तै आ जाएंगे, अपनी ओड़ तो पक्की सै। ठीक सै तो। हाँ। तू अपना तैयारी कर, हाँ। ठीक है? चाय पानी बनवा दूं? अरे किसी सकंजी एक वो, मैं परन जाके आऊंगा धर्मपाल कानी। अच्छा, धर्मपाल। ठीक है। हाँ, उठे भी होया उड़े भी वो जिक्र चला रखे एक छोरा का। ठीक सै, करवा दे भाई। धर्म का एक काम सै, तो किसे का घर बसे है तो वो कहा करें, चढ़ती बेल ने जितनी चढ़ा उतना ही बढ़िया हो जाए भाई। टिंगर ने सावन लग गया, न्यू कहा, बाबू छोड़ दे ये धंधा, बुराई मिले है इनमें। किमे बुराई कोना होंदी। यो एक सोनू वाला और एक धर्मपाल का वो छोरा वाला, ये और करवा दूं, पासे हाथ जोड़ लूंगा मैं तो। ना रे, तेरे तो रिश्ते सारे कराए होड़े बढ़िया चाल रहे हैं, बता कौन सा वो जूत बाज्या सै। भाई देख, पहली बात तो यह है, नीम कमजोर नहीं होनी चाहिए, तो नीम मैं सै ना सच्चाई पर टेकूं हूँ। हाँ, बस। झूठ के ऊपर नीम कोन टेकूं। चलो। इस कारण तो निभ रहा हूँ। ठीक सै भाई नरसिंह। ठीक सै भाई, राम राम। राम राम। अरे सुना है के? कित गई? हाँ। वो रिश्तेदार आवें हैं कल सोनू रोकण खातर। कौन रिश्तेदार? इब देख के आए थे रिश्ता, हाँ भर दी मैंने उसकी। अरे मैं नाट गई थी, क्यां तै हाँ भर दी तने? कै एक दिन नाटेगी, मन्ने तो बता दे। तो उड़े जरूरी है के, जब हम कहां थे म्हारे नहीं पसंद आ रहा तो क्यों बखेड़े कर रहा तू? तो मेरे तो पसंद आ रहा सै सारा सौदा, इसे खानदानी माणस फेर ना मिलेगी। तू अपने आपे ने दिखा लिए तो छोरा दिखाने की कोई जरूरत कोन्या, पसंद आ रहा है तो। क्या बोलो? बस लेण दे छोरे का, वो लेण दे पर था। मेरी बात सुन, म्हारा पसंद कोन्या ना, और नहीं पसंद तो रिश्ता का के करेगा? न्यू बता, जब छोरे का पसंद कोन्या, वा उसने ठूंठ ने लिया के करेगा। मेरी बात सुनो, ब्याह पाछे पसंद तो आप हो जाया करे लोग। अच्छा, तू बहुत सियाणी, आप तो पसंद है, इसके सब ब्याह है के कोई? अब तू पसंद कर ली। हाँ, अच्छा। लुगाई का सलीका और गुण पसंद करवाया करे। एक काम कर माँ, इसने तो अमेरिका वीजा बनवा दे, उठे सुथरी सी देख लिया हुआ आयो, और साथी चल जा तू। क्या तै? और हमारे घर में या तो खानदानी रिवाज कोन्या। हाँ। अब छोरे अपने आप बहू ल्यावेंगे। तो लेके जाण लाग रही, इसने फूंक ना निकल ले, कोई पसंद ना आंदी, और क्या करेगी इसके बाद? मेरी बात सुन, इतना चिल्लाने की जरूरत चिल्लाने की जरूरत कोन्या। भी बात कर लिया करे कदी भाई, ठीक सै? बै बै करे तब। आराम तो कर दे सै तू बात। मैं न्यू कहूँ चुप हो जा, सारी हाण बै बै नहीं करया करते, ठीक है? कड़ा कड़ा सर पैंडा का पानी बस है, मत ना उत्पात मचावे। तो माँ एक बात बताओ, बात तो तम भी बाबू की ना सुन रही, अर माथा देख के टिक्का करो माँ बेटा, उसकी सूरत तै ना बेरा पाटै अक छोरी की सीरत किसी है, आड़ै रहवैगी। गुण पसंद आ जाएंगे, फिर ये भी कह देंगे, हाँ, ठीक। बुद्धि देख्या करै, पहले शक्ल देख्या करै, मुंह देखण आली आवेंगी ना, वो भी पहले मुंह ना अरे फिर शक्ल ना, वो भूरे ना चाटेगी के, जिसकी में लखण ना होंगे तो? तन्नै के बेरा लखण ना पावैं, भूरे इंसान में लखण ना पाते? हाँ, तेरे लखण दिखण लाग रहे, जिसी तू ले आओगी। खानदान देख के माँ, बेरा पाट जा बालक के किसे लखण पावेंगे। दे दे, उनके खानदान तै हमनै के मना करना, ठीक है, हमनै उस बहू तै करना सै। तू बता रे छोरे, के करना है? माँ, मैं तेरे गेली हूँ। तन्नै पसंद आओगी ना, उसके गेली ब्याह देवर, बावले हो रहे हो के कती ए? तो भाभी, ब्याह मन्नै करना है, तन्नै कोनी करना। तैं तो इस तरह चिमट रही म्हारै। ये बेमतलब नै क्यां तै बीच में फाचरे मारै है, जब तेरे तै बूझ्या कोई, हैं? ऊं खामखा अपने रेट बधाण लाग रही। और सुन मेरी बात, जब आड़ै आ गए ना, मैं नहीं प्याऊं पाणी भी। मेरी ओड़ तै मल्लत ये दो जोड़े हाथ, आज पाछा मैं जाऊं कोनी, मेरी ओड़ तै कुआं में दे दे इसनै। हाँ, कुआं में दे। ठीक सै, कर लिए दिखा। मैं कुंवारा रह जागा, कोई दिक्कत कोनी मैं। पर बहू आओगी ते, हाँ। सही करया। अच्छा। माँ, ब्याह के पीछे कोनी भाई माँ। लिकड़ तू। क्यों लिकड़ जा आड़ै तै? अर एक बात बता माँ, मेरा दादा एकला देखण गया था तन्नै, अर रिश्ता पक्का कर आया, मेरा बाबू तो कोनी नट्या। अरे माँ में दोष बताण लग गया के? हैं? तेरी माँ भूंडी है? आई ना जब पूरा गाम में रुक्का पाट्या था, हाँ, नरसिंह बहू ले आया है, इसी होया करै बहू, ठीक है? आंती एक गाम बताया करै, कुणबा ना बताया करै, बहू किसी अर किसी ना है। और रही बात संस्कारां की, थाली में धर के खा लियो संस्कारां नै। माँ। आए संस्कार। हम थारे में कमी ना काढदे, पर न्यू तो सोचो, बाबू घर के बड्डे हैं, हैं? अर ये तो फैसले हैं ना, मैं बाबू नै पीछे धरोगे, तो के सोचेंगे लोग अपणे बारे में? वे कुछ सोचें तो लोगां तै बताणा जरूरी है, घर में के हो रहा है, हर किसका के हो रहा है। एक हाथ तै दूसरे हाथ नै कोनी बेरा पट्टै है, और तम रोज किलकी मार मार के गाम नै वो बेरा पटवा दोगे, हैं? थारी टेट वा जीभ तै पड़ती कोन्या, और मन्नै कुछ ना सुणना, घणी नसीहत देण की कोई जरूरत कोन्या। मेरे छोरे कै बहू वा होगी जो मैं चाहूंगी, बस बात खत्म। ठीक सै माँ, हम ब्याह के बीच में ना। और देवर, तेरै पसंद आ जाए ना, जब बता दिए तू। ठीक सै भाभी। क्यों बावले बणा रहे हो माँ नै भी? बावले के बणा दिए? माँ ठीक कहण लाग रही है, थारै समझ में पाछै आओगी। म्हारै तो समझ में आ रही है, जब टेम लिकड़ गया ना, देख दे, धोली डाढ़ी जामण लागी, पाछै कोई कोनी फूकेगा। एक काम कर, एक चिमटा गड़वा दूंगा लुहारां के, और किते पाल पे बैठ जाइए। भाई, इतनी शिक्षा ना दे, छोरियां की कोई कमी कोनी। छोरियां कमी कोनी, तेरे खातर लैण लाग रही सै। तो मेरे में के कमी है? हैं, के कमी है? बाबू की तू मानता ना, काका ताऊआं की तू मानता। माँ तू बोल, बस बोल तो लिया, हाँ। भाई, तैं जाण की टाल कर दिए, मैं अर माँ चले जावां, बस। हाँ, तू और माँ कर ल्यो। हाँ, उठा न्यू करियो, माला भी सत्ती ले जियो, घाल लियो। क्यों बड़बड़ाओ, चुप हो जाओ ने। कड़ाई मचा रखी। हो रहा हूँ चुप, इनकै शर्म सै कोनी, लोगां छोड़े कोनी। नखरा भी कोन ढल रहा इसका। सावित्री, खुल के बोल ले बेबे, के कहणा चाहवै है? बहू किसी लागी, न्यू तो बता दे। हेमलता, बरड़ाऊं कोनी, मैं तो यूं कहूँ, बहू भी सुथरी आ गई, ब्याह भी सुथरी ढाल हो गया। हाँ। फिर एक काम कसत्ता कर दिया तन्नै तो। के? के फिर तू मन्नै गुस्सा होगी, कहूंगी जिद। तू बता तै, कित कमी रहगी के, के मैं? हाय, या तो तन्नै भी बेरा है, मन्नै भी बेरा है। तन्नै ताऊ रुसा दिया बेबे। किसका जिक्र करे तू? किसका कितना खसम का करूं सूं। हाँ, तो रूस कित गया? अच्छा बरात में जा रहा था, बण ठण के नै, अच्छे उड़ै रसगुल्ले चेप गया बतावैं हैं, अच्छी साग पूरी खा गया। अच्छा। क्यां में रूस रहा है? तो इसका मतलब तन्नै गैल सीआईडी आला भेज्या था, ये सारी खबर ल्या दी तेरे धोरै। सारी चीज बता दिया कर, जाणिए, अक कुण कितना राजी था। मन्नै तो इब भी राजी कोन लगदा, तू तो न्यू कह सै न्यू चेप गया, फलाण हो गया, धकड़ हो गया, मुकड़ हो गया, मैं तो क्या तो कोन्या राजी? हाय, बैठक में भी जम्मा न्यू है ना, जाणै कोई इसकी माँ मर रही है, न्यू बैठ्या सै इब भी। क्यों? माँ। हाँ? बाबू राजी कोनी के इस बात तै? ना, ना, मधु। बेटी, न्यू बात ना है। वो तो न्यू है ना, काम घणे हो जाए ब्याह में, और जिम्मेदारी सारी बाबू पे थी। फिर चाची न्यू क्यां तै कहवै है, अक बाबू रुसा दिया? इसी कोई बात कोन्या। ओ कहावत सुणी है, अक दांदवा खसम का रोंते का बेरा ना, हंसते का बेरा ना। तेरे बाबू का सुभाव थोड़ा इसा ए है, उसका ना बेरा पट्या करै, वो किस मूड में बैठा है। अरे इन्नै के बेरा कोन्या, ये ढाल करै सै, जणू तो या नई नई या आई सै, तू ना आई। एक बात तो सही लता। के? आजकल आले बालक स्याणे घणे से हैं। क्यां तै? या बात कोनी बेटी, या तो म्हारी बात थी। यो ताऊ न्यू कहता, न्यू ल्या मैं हमेल घड़ाऊंगा बहू की। या न्यू ल्या आजकल हमेल कुण पहरे सै? इसने तेरा हार घड़वा दिया। उसके ऊपर एक दिन तो लड़े ये जिद्दे का। हमेल के हो माँ? ओ, ये होया करे। टिकड़ा। ओ टिकड़ा सा होया करे। अच्छा। वो मामी पहरया करती पहली। ये पहले की बूढ़ी पहरया करती। न्यू बोल्या पुराणे जमाने की टूम चढ़ाऊंगा। मैं न्यू बोली, मखा बात सुण, आजकल पहर के कोई राजी कोन्या। हाँ माँ। ज्यादा कवा है या तो। मन्ने भी पसंद कोनी। ना तो मूसळ का भी में के बीजा था। न्यू बता, बहू किसी है? तू जमा, वो टाबर कह रहा था, पटाखे वर्गी। हाय, चाबी चढ़ा रखी, तब तो भीतर पुंडों ने बाड़ रखी, या देखी कोनी। ना। ए बेटा, तू याणी स्याणी सै, अर पाछे ते हामी क्यूकर हो री सै? न्यू ही तन्ने रहणा बेटा, यो धंधा बेरा तन्ने घर का किसा को सै। कट्या ना सै। हाँ। म्हारे तो या पुण्यम सै हाथ में लेण की। हाथ में लेण की। सब क्या है, मांग है, रह है या। ठीक रहेगी। ले ले बेटा। ले ले। पी ले, शर्माओ ना। मैं ना पीऊँ। और क्या? मैंने वहाँ घणा काम हो जाए, फिर वहाँ पुण्यम में सै दूसरी और के छोरी ना, सही बात है। हाँ बेटी, कै भाण भाई सो तमी? हम तीन। तीन? ब्याह रखे हैं के और बड़े एक छोटे? के बात है? पूछूं सूं, तेरा के दिक्कत है? ना दिक्कत ना। जाड़ बदल धरे। मखा और कोई सी छोरी ना ल्यांती हो अपने रिश्तेदारियां में। का कहता हूँ, हम भाण हो तो अपना हाँ, मनीष एक तो बढ़ के एक सै। मनीष का कर ले पसंद। अच्छा। ये भी आ गई, देख के जापान करवा तेरे जेठ तै बूझ लिए पहले। हे भगवान, ना या तो ये जेठ दाग रखेगी। मैं तो बूझूं थी, ताकि जाना मेरी बात पर। बेटी, चाह ना पीती ना, थोड़ा दूध ताता करवा दूँ, दूध ले लिए। और के? अरे एक बात तो सै भाण। के? आजकल तो टाबर चाह सवेरे उठती मांगे हैं, अपना बहू भी आगी। जी सा आ गया। आ के ताते पाणी तो ये बूढ़े हाडां ते ही बणा रखी सै। लासी लूसी तो ले लेंदी होगी, दही, दूध, हैं? फिर तो जमा सही सै। सारी मेरे बरगी हो जाता, कुकर काम चला। ये तो चाह बिना ना सरे। यार, रल जाएगी अपने। चाय बरगी रहेगी तू, खा के खोण लाग रही म्हारा। सब क्या मैं। सारी लुगाई मेरे ऊपर ताने मारै सै, न्यू कह साहब तो कुठला सी होती आवा है, और बहू मत बेरा ना के काढण लाग रही है। या बताऊं कि इसने क्यों कह देने, जद या मान लिया हार मानने से। होला कोनी आ रहा कई धारा तो हार मान्या करे। माँ, मैं रोटी बनवा। या दो ना, रोटी नहीं, तू कर ले आराम, फिर पाछे पोवे ना की बेटी, कर ले। कर ले आराम। जा अपने लत्ते लत्ते जचा ले अलमारी में और अपना कमरा संगवा ले। तू घणी तत्ती ना बनावे। इब तो तू देख, तू बात कोनी समझी। एक बात है, देख, किसी सुई की नोक की जो पोई सै, के कैसे है? बात सुन, इब नई नई सै। अरे तो मेरी सासू साग तू छेड़दारी ना मुंडा बिठा रखी चाहे, पाछे रोए ही कर मान। अरे मुंह देखण आली आवे थी, मन्ने न्यू सोची काम करवाऊंगी तो अगली न्यू कह देगी कि दो दिन भी ना डट्या गया। मुंह इसका है आज के, कि नया है भारत में उतर गया, तेरा कौन था उड़ा? तेरा ए बेबे, मेरे तै सुथरी तू भी सै। ओ बात गेल्या मन्ने ताने मारी जा सै। लाठी कोड लुगाई सै, लाठी कोड लुगाई सै, हैं? ओ तो बेबे तू आणी थी नरसिंह के। ये तो अपने कर्म देख, नरसी का मैं आणी थी कि तू आणी थी। ये तो वो भी मन्ने कह दे सै, जांड सी आगी। मैं बोल्या, लिख वो घणा सुथरा सै। बस ठीक सै, अपनी पार पड़ रही है। अलबत्ते बूढ़े बूढ़ा का म्हारे बरगी सुथरी बहू आगी। हाँ। इन्ना ज्या बात आ रही सै। सही कह। ठीक है। मंगावा कोई। पी ले चाह ने, सीळी ना करे। बोल की। बातां बातां में, बातां ला लोगे ना तने, तो भूल जा खाणे ने भी। तू सै, इसकी तो और गेड़ा मार दिया करे कदी बीच बीच में। इब लग सुत्ती है। अरे सुणै है के? के हो गया? खड़ी हो ले ना, 9 बज रहे सैं। हाँ, तो 9 ही बजे हैं, कौन से 12 बज गए? तो 9 बजे उठेगी तू? अरे यो कौन सा तरीका है जगाण का? डरा दी मैं। वहाँ सो मारी सै, सारा घर का काम पड़्या, अर तैं सुत्ती सै। हाँ, तो मैं तो इसे टाइम उठ्या करूँ। अरे इतनी जल्दी मेरे पर ना उठ्या जा। या तेरी ससुराड़ है, थारा गाम कोनी हो, बखत तो उठणा पड़ेगा। आदत पड़दी पड़ेगी। अर तू नुए आ गया, मेरी कोल्ड कॉफी कड़े है? Cold coffee? हाँ। कॉफी म्हारे कोई ना पींदा, चाह पिया करे म्हारे तो। मैं चाह ना पिया करूँ, कोल्ड कॉफी चाहिए मन्ने तो, जा बना के ल्या। तो इब कॉफी कित तै ल्याऊँ मैं? दुकान में तै ल्या, नहीं है तो घर पे। ये भी संकट हो गया। चाह पी ले ना। ना, मैं ना पिया करूँ चाह चू, मन्ने कोनी आदत। जा लिया, मेरे पे ना उठ्या जा बिना कॉफी पिए। तो एक बार खड़ी हो ले, बाहर ना चाल पड़ी तने। ना, कॉफी काफी पी के फिर आप उठ ल्यूँ मैं, जा। ले आऊँ मैं तो ले। तगाजे तै लेके आइए, और कोल्ड बनानी है, कदे नुए बना लिया। सो जाऊँ, इतना थोड़ी सी देर होगी। फेर सो गी। अरे सुणै है के? ले पकड़ या कॉफी। के बात, इतनी नींद क्यां तै आवै तने? क्या मैं लेके आया है? अरे ये तो दो घूंट है, बड़े गिलास में नहीं ले आया। और दो घूंट कित सै, भरी है गिलास सी देख। अरे की है यार, ठंडी भी कोनी, बर्फ कोनी गेरी के? मन्ने कोनी बेरा किसी हो कोल्ड कॉफी का। किमे आवै के नहीं आंदा तने? तो मन्ने तो वो कॉफी का पाउच लिया था, वो उसमें गेर तो मैं तो पूछ लेंदा, किस तरह बण्या करे। मैं बताऊं तने, एक तो आलकस खोल ले हो, ये भी नींदा में बोलण लाग रही है तू। हाँ, तो नींद आओगी तो नींदा में ही बोलूंगी। मन्ने आदत कोनी इतनी जल्दी उठण की, कै बारी बताऊं मैं एक के बात ने? मैं बताऊं स्याणी, तड़कै माँ, अर भाभी तन्नै कहे ना, उसतै पहले अपना बखत तै उठ्या कर। कही जांगी, मेरे कुछ फर्क ना पड़ता। 4 बजे की लाग रही है हमारी भाभी। हाँ, तो फिर क्या हो गया? तो काम तो करेगी घर का तू? हाँ, तो कर लूंगी उठ के। 10 बजे। अब सोण की टाल कर दूं, सारी रात काम के लागी रहूं? तो 10-10 बजे कोनी उठ्या करें। आदत पड़दी पड़ेगी। एक बार में आदमी ना सीख्या करे सारे काम करने, धीरे धीरे सीख जाऊंगी। देख ले स्याणी, मैं तन्नै बताण लाग रहा हूँ अच्छी बात, तड़कै माँ कहेगी, फिर अच्छी बात। ठीक सै, घणा ज्ञान ना दे सुबेरे सुबेरे, सिर में दर्द हो गया मेरे तो। ये कॉफी तन्नै मैं ल्याऊँ, तन्नै बनाणी चाहिए, खड़ी होगी नी। क्यों, तेरे के हो रहा बनाण नै? तेरा कोई फर्ज ना बनता? अर मन्नै तो आदत है, बेड पे ही कॉफी चाहिए, जब भी मैं उठ के सारे काम करया करूं। फर्ज तो मेरा बणै है, फिर ये काम करण का कोनी बणता, ये लुगाइयां के काम होवै सैं। अच्छा, तेरे तो तावले पां डगमगाण लग गए। जब माँ के पल्लू कै बंध के रहना था तन्नै, उन्हें के हिसाब तै चालना था, तो फिर मेरे तै ब्याह करने की क्या जरूरत थी? बताइए एक बार मन्नै। तो स्याणी, तेरे किमे हारी बीमारी हो तो मैं काम करूँ, 2 दिन तन्नै आई नै कोनी होए। हाँ, तो या चीज थमनै सोचनी चाहिए ना, मन्नै 2 दिन आई नै कोनी होए हैं। तो भाभी नै भी कह सकै है, मैं चाय बनांदा अच्छा लागूंगा? क्यों, तेरे के हो रहा है? नू बता दे, पति कोनी के तू मेरा? तो बना दिया करूंगा। जब लुगाई सारे काम कर सकै अपणा आदमी के, तो आदमी का भी तो फर्ज बणै है, एक आधा काम कर दे लुगाई का। छोटा कोनी हो वो तुझते। हद होगी, ये तो कोई काम हद किमे ना हुई है, बराबर के फर्ज होया करें दोनों के, अर जब गाड़ी चाल्या करे ब्याह की आगे। भागवान, जो काम बणेगा ना वो मैं कर दूंगा। ठीक है। लेकिन उठ बखत तै लिया कर बस। ठीक सै, मैं आप देख लूंगी, मन्नै जोड़ उठना है। हद होगी। सवेरे पहला मूड खराब कर दिया। मैं उठूंगी 5 बजे और जब इन तै चाय बना के दूंगी, जब ये काम करेंगे। मेरी आदत ना है, जोड़ पे उठ्या, रोड पे उठूंगी। ना, ये के कहना सै, न्यू कहा करें हैं, अपने वर्गी जिक्र करेंगी तो न्यू कह देंगी, म्हारे स्वाद ले हैं ये तो। हाँ, और के, पहली दिखा कोनी थी इसनै? ना, मान्नै किसकी थी, इसतै स्याणी कुण सै? छोड़ ना जिक्र बाने। ए, ठीक सै बाने, कर ले, कर ले। के हो गया माँ? के आग हो गया? रोशनी का फोन आ रहा था, न्यू कह मैं न्यू जिक्र सुन्या था। बोले, नरसी की बहू ब्याही सै, बोले, वा खोटी सै। हाँ, पड़ी रहने दे, आप ही जिक्र करांगे तो अपना नाम लेंगे। और खड़्या खंडा बाजै, वा गई होगी। फिर माँ कौन सा गलत कहे, सही कहे, मन्नै तो उस दिन लागै थी वा। सही कह सै, वो चाह नाटी थी जिद्दे। और? और वा देख, हेमलता तो सब्जी चीरण लाग रही और आप दादी बनी उस मूढ़े के ऊपर बैठी। और बात देख किसी तावड़ी चुगी। मैं तो हंसूं थी, मैं बोली, "ताऊ नाराज हो रहा है, बण भुंडा मुंह करी बैठा।" क्या तै माँ, चाची या बात क्यूकर कह सै, नाराज था मेरे ब्याह तै? हाँ, तेरे ब्याह तै तो नाराज तो हम ही भी थे, म्हारा के जोर चालै सै। एक तै एक चढ़दी चढ़दी छोरियां रिश्ते आए थे देले। तेरे ताऊ नै माड़े रिश्ते कोनी ले आए। फिर ताई नै लेण तै ना दिए ना। इसकी नाक बड़ी सै या मिड्डी सै, इसकी आंख छोटी सै, इसकी बाफण बड़ी सै या लांबी कोनी, इसकी ठोडी पैनी सै, इसका रंग काला सै। आपकी कोनी देखा, तू कोडे की लांबी सै, इब ले आई 7 फुट की, इब काट गिरो गेट इनका पाट जाए इन्हें बेरा। सही कह माँ, सुथरी नै के चाटै, गुण देखे जाया करै, गुण होणे चाहिए काम के। गुण तै के मतलब था इसनै? इसनै तो न्यू थी ना, अच्छे बेड लिया हुआ है, सोफ्या पे बैठी है तू, सुथरी बहू आ जाएगी, जाणे आपे कर करके देगी। और तो और मैं न्यू बोली, मैं तो इसनै दादी ना बनावै, आराम कर ले सा, मैं क्यों काम के क्यों लावै नै, वैसे तेरे सर पे बैठ जाएगी या। और उस माणस की इस लुगाई नै एक नहीं मानी, देख ले, कसूती। क्या ही कोनी माना माँ? तेरे ताऊ का जिक्र सै, तेरे ताऊ भुंडा मुंह करी बैठा था, मैं एक दिन गई जिदे। अच्छा। और वा बहू बैठी उड़ै बत्ते बाण ला रही, वा काम लाग रही तेरी ताई। जब बहू न्यू कह, मैं तो उसे दिन देख लिया था उसका, मैं ना किसी सै या। अरे बाजा खड़्या खंडा। ये तो 30 के दिन में तीन बार बाजा सै। बाजा सै, तो ईब किसनै कहेगी? बाजेगा, सर पर चढ़ा रखी ताई नै। सर पर चढ़ा रखी सै कोनी, जो माणस देख के आवै सै नी, सब बावळा कोनी होंदा। माणस आपका नाक नक्शा कोनी, अगला घर का खानदान भी देख्या करै सै। माणस रिश्ता करा ना तो वो बढ़िया हो, और माणस नै कह भी दिया रिया, स्याणा के लिया है, तो इब किसनै कहेगी वा? मैं तो माँ भगवान कै आगै हाथ जोड़ के या प्रार्थना करूँ सूं कि मेरा बाबू बच गया, नहीं तो मेरी ताई कदे ताई जीवण कोनी देवै रे। न्यू कह दे मेरी इसी ल्या दी। ठीक है बेटा, और बाबू वाली तो के बताऊं बेटा, ठीक रह गया। माड़ी चप्पल करूंगा साई इनका रिश्ता ही खातर। और तेरे ताऊ, तेरे बाबू की सारी बात मान्या करता। इसका जले ते इस बात की हुई सै, इसके कहणे ते रिश्ता करणा कोनी। और इसनै न्यू कोनी बेरा, बिना आंगली पादर बिना तो डांगर भी कोनी बिके। रिश्ते तो बहुत मुश्किल हो सै। फिर माँ, के बाबू गलत करवावै था रिश्ता? तो इसने गलत लागै था। इब इसने बेरा लाग जाएगा ताई नै, तो टूक से पकड़ाओगी ना पूरी जिंदगी। हाय, बेरा तो लाग जाएगा जी, तो मेरा भी बड़ा सै, ये खुंड बाजा जी ते, फिर कहां किसे, ये कहांगे तो न्यू कह देंगी, म्हारे बळदी में पुले सरकावेंगे तो। अशोक वाली भूसावळ सै। हाँ। करवा दिया ने। अशोक की बहू का, अरे अपने लिए बहू का कौन होड कर लेगा? अरे इसी ल्यावा, तेरे बाबू कहने कर लिया तो खानदान घर की, ये भी बेरा है, घणी पढ़ रही सै, न्यू गोरी सै, बोलै सै तो न्यू करेगी। हाँ, हाँ, नाक चढ़ा चढ़ा बोलै सै। इसके थोड़े नखरे थोड़ी सै। हाँ, इसके बाद तो तू ही सै बुरी, म्हारै बहू सुथरी कोनी। एक दिन मैं समझावै भी था मेरे बाबू नै, बाबू, वो इसके लफड़े में ना पड़े, मेरी ताई का स्वभाव का बेरा कोनी तन्नै। भाई, न्यू कहा करै, लुगाइयां की बात न्यारी हो सै, माणसां की न्यारी हो। मर्द माणस नै बाहर जाणा पड़ै, पंचायत में बैठणा पड़ै, माणसां में बात करणी पड़ै। म्हारा के सै, हम तो इब घुड़ ल्यार ओला काढ के गाल में लिकड़ ल्याई, कौण न्यू कहेगा? माणसां नै सारी सोचणी पड़ै सै। अर भाई तो भाई, न्यू कहा कटै नै वो माड़ा ही हो सै। ना, मेरा बाबू तो भाई का में बढ़ रहा था, मतलब मेरी माँ का जाया सै, फलाण सै। तो मैं भी कोनी कही तेरे बाबू नै कदे, उसने ना, उसके कहणे तै कोई काम करता हो ना, मैं कदे कोनी नाटूं। मन्नै तेरा भाई सै ना, तो के गलत करवावैगा? यो रिश्ता उसने देख्या था, मैं नाटी, अर चप दे ही ब्याह ल्याई। अर कदे बहू की मेरी लड़ाई होंदी तो बता दे। ठीक सै माँ, तू मत पड़ियो उनके चक्कर में। ए बेटी, आप कह लेगी उसने जो कुछ कहणी है। ये डाल के मन्नै और कह देगी। हाँ। अरे माँ की माछी ना, वो किम कदे थारी जबान डटै कोनी, कदे उननै किम कह बैठे। बेटा, आप जाण दी तो मैं गलत करूँ कोनी भाई, गलत हो ही जाएगा तो दो चार सुण ल्यूंगी और के बणेगा। इसमें भी न्याऊ सै ना तो हमें तड़कै दर्द होगा, फिर म्हारा बैर बन जाएगा। ना, ऐसा काम माँ ना तो करे, तै ना करूँ बेटा, ठीक सै ना? रोटी घाल दे। ठीक सै। अरे, बिजली भी आ, कोई आ गई, गर्मी दे, पसीना क्यूकर आ गया। दोपहर दोपहर कसूता काम हो जाए। और इसमें जमाए यार, सांके पी के ना करूँ तो ही ठीक था। अशोक। ठीक सै, आजा। के कर रहा है? के कर रहा? के मैं कोनी कर रहा? के मैं कोनी कर रहा? के हो गया? ये बताते भी शर्म आवै है। के हो गया इसे? रुपये लगा दिए एसआईपी में, और जिद देख्या, जिद तो वो डंडे से घणे ऊपर नै थे। अच्छा। अर इब मैं न्यू कहूँ सूं, जमा डाउन आ रहा है। महीने की किस्त जा 5000 तो। एसआईपी कर रखी तन्नै? ये तो बहुत बढ़िया, सही सै। अरे के सही है, ठीक है, जमा मैं तो धरती कै चेप दिया, ना तो किसे नै बताण जोगा अर ना किसे नै कहण जोगा। के 12 महीने हो गए, के 2 साल हो गए, कद तक शुरू करी थी? 1.5 साल हो गया। 1.5 साल हो गया इसके। पीक पे करे तन्नै तो, ये मौका है और बढ़ा दे, 10 की कर दे। हाँ, सही है, और घर तै कढवा दे। सुण मेरी बात, क्रिकेट मैच खेल्या करदा के तू? बैट गिंडी? खूब खेल्या है। जो खिलाड़ी पिच पे ज्यादा देर टिकेगा, वो रन बनावेगा, के आंदे आउट हो जाएगा, वो बनावेगा? ये तो छोटी सी बात है सतीश, वो डटेगा तो रन बनावेगा। तो डट्या रह तू। डट्या रह ना। महीने दो महीने खेल कोनी होंदा यो भाई। लंबी अवधि के लिए म्यूचुअल फंड में एसआईपी फायदेमंद है। अरे तो पीढ़ी दर पीढ़ी चलाऊंगे इसने। पीढ़ी क्या की, 15 साल में पीढ़ी हो जाए। और जिद यो तन्नै एसआईपी शुरू करी, उसका जो दस्तावेज था वो पढ़्या कोनी के तन्नै, कि इसमें जोखिम भी सै भाई? मन्नै कोनी पढ़्या वो। फिर पढ़ पहले। मोटी गलती तो आड़ै आ गई, जो उसकी जड़ ताईं पहुंच जाए ना, तो ये बेगन होवे ना। नहीं, बंद ना करिए। चालण दो फिर। चालू राख, इब तो यार मौका है और बढ़ा, मार्केट डाउन आ रही है ना। अरे, 3 महीने डाउन चल रही है। हाँ, 3 क्यों, 5 महीने हो गए। अरे जी, तो माड़ा माड़ा सरक्या करदा। अरे, 3 महीना तो जमा ठप सै। अरे, ये चल पड़ेगी। अरे, फोन नै न्यू लगाए राखूं, जमा जाणे तो शीशा देखूं। ना, ना, फोन ना देख्या कर भाई, ये प्लाट कोई खरीद लिया तो रोज बाबू जाके आज के भाव, आज के भाव, वो खरीद लिया, 10 साल खातर खरीद लिया, बेचण खातर तो हो। या बात तो ठीक है, इसका मतलब चुप चाला बैठ जा। ना, ना, हाँ। इसमें अप डाउन तो होया करे है, और म्यूचुअल फंड ला ले, और चाहे शेयर मार्केट ला ले भाई, जोखिम का अधीन तो सही है। यो शेयर मार्केट वाला किसा के है? यो तो शेयर मार्केट में पैसा लगा है सही पे। अच्छा। जो भी सही हो। और मतलब और खरीदना, शेयर और खरीद लिया और कंपनी के, तो किसा करेगा? कंपनी देख, आप ही कोनी कह सकां या बात, तो कोई सलाहकार हो, कोई मान ले जानकार बंदा हो। बाकी तेरे जो कंपनी कोई प्रोडक्ट पसंद आवे है, तेरे घर में यूज करे है, जाणे है, कदे तै उस कंपनी में पीसे लगा सके है। अर यो SBI आला है ना, यो ठीक चालता बताऊं है। SBI तो खाते सब ने करा रखे हैं, SBI company बढ़िया है, सरकारी बैंक से बढ़िया। सतीश, जब तू आ गया ना, तो मेरा मन डट गया, नहीं तो मेरा तो ऐसा काम हो रहा था, अब किते फांसी खा के मरूं। अर यो SBI वाला, मेरे तो मैसेज भी आ रहा है बैंक वाला का, आके बेरा कोनी के बीमा सा बना है, 25 रुपये भी नहीं तो कटेंगे भाई भाई। बढ़िया सै भाई, बीमा करवा ले और भाई इंश्योरेंस करवा ले, फायदे सै सब में। एक बात है। है ना, डट्या रह, बंद ना करिए ना SIP। अरे, इंश्योरेंस वाला तो देख इसा हो रहा है, चाहे कौन सा बैंक में खाता खुलवा ले, तो भी इंश्योरेंस पहले बनाओ है। ठीक है, जरूरी है तो। हाँ, अरे LIC ने भी घणे सिस्टम कर दिए। बढ़िया, LIC बढ़िया है। हाँ, ये बढ़िया प्रॉफिट देने लगे। म्यूचुअल फंड तो न्यू है भाई, शेयर मार्केट का जिसने नहीं ज्ञान है ना, हाँ, हाँ। म्यूचुअल फंड ले लो अपना, 1000 रुपये, 1500 रुपये, 100 रुपया शुरू कर सके है। अच्छा। हाँ। ये म्यूचुअल फंड वाला सही लग गया। सही है। और डीमैट अकाउंट बनाना भी आसान है कति। यो अकाउंट तो मेरा बनवा दिए तू। अकाउंट बना रखा है सर, और कड़क ना, ना, एक मतलब दूसरा त्रिभुड़ी वाला। दो बनाओगा? दो बनाऊंगा। चल, बनवा देंगे। के बेरा किसे कर्म किसा हो, एक बना दिया जी, दूसरा ही बना सके है। अरे तेरा फिर भी फर्क सै। कोई फर्क ना। हाँ, तन्ने चलो ठीक सै, और बंद ना कर दिए ना। ईब नहीं, ईब नहीं करता भाई। और बढ़ा। हाँ। 5 की जगह 7.5 कर दे। आजा, तन्ने ठंडा पियाऊंगा। आजा, चल। आजा, तन्ने काम की बात बताई मेरे ताई। अड़ै तै माँ। ए माड़ी सी ऊपर सी तै, ए। अड़ै? या, यो दर्द सै। अच्छा। बस थोड़ी देर देखी, आराम हो जाएगा जमा। अरे बेबे, बड़ा तुआ लाग रही है कसूती तरिया। माँ, सोण तै पहले जा रोज मालिश करवा ले ना माँ, तावले पैर ठीक हो जाए तेरे। ए पैरां नै तो चूल्हे में दे दे, मेरे तो जा तालवे सैं ना, कसूते बड़े हैं बेटी, जमा जुल्म हो रहा है। इसा जी करे इन पर बर्फ टेक ल्यूं। आए शालू। हाँ माँ। तेरे ती मन्नै न्यू कही थी, ठेकरे में पानी घाल आई कुत्त्यां ताई, धो के घाल आई के? माँ, ना घाल के आई, मैं रोटी सेकण लागी अर फेर मखा थारे पैरां में दर्द है, मालिश कर दूँ, इब जांगी। तू रोटी सेकण लागी? हाँ। वा कित सै? कौन, मधु? हाँ। माँ, 2 बजे तो चा धर आई मैं सिराणे, और दोनों बर की सीळी होगी, उठी ना सै। इब तक ना उठी है? ना। असान वारी तक उसकी माँ का फोन आ रहा था, बाहर आंगण में हांडे थी, मैं तो पानी पीण आई जब 11, 11:30 का टाइम हो रहा था। अच्छा है। हाँ। छोड़िए पापा। क्या हो गया? यो कोई उठण का टाइम थोड़ी ना बावली। थोड़ी देर में उठ लेगी। अच्छा। काम तो हो ही गया सारा। वो तेरी काकी ठीक कह थी, इसने जितनी सर पर बैठाओगी ना उतनी बैठेगी। रोज उठानी उठा माँ या तो। इतना पहले ना बताई, मत मकाले बखत तो उठ कर ना या गैल राख के काम करवाओ है तेरे। तो हम ही डांगरां कान चले जाया करो, उड़े 11-12 बजे आओ जब भी उठे तो। कोई बात ना, इलाज बांध दूंगी। मत कहिए किमे। क्या तो ना कहूँ? नाराज हो जा सै, मैं तो फिर कह दूँ जब भी। नाराज हो जा है तो उसका पीहर थोड़ी ना है, सासरा है। ये लखण तो भेजे होंगे, सुथरी सै तो के हो गया, काम ना करेगी। तो सुहांदी सुहांदी कहिए माँ, तेरा बेरा कोनी, शुरू होए पा तू डट्या कोनी। ये तू के चाहवे है? अच्छा ठीक सै, चलिए। ये तेल ने ठा के धर दे, ले मैं जाके आऊँ हूँ। मैं उठे कर पानी घाल आऊँ हूँ। हाँ, घाल आ। मधु ए, आए, सुणता कोन्या तने? कै रुक्के मार लिए मने। के हो गया माँ? टाइम देखी के हो रहा है? यो कोई उठण का टाइम हुआ ने? यो टाइम तो रोज होया करे। अर चिल्लाण क्यां तै लाग रही है तू? चिल्लाण लाग रही हूँ? अर क्यां तै हुआ वाण यो रोज टाइम है? बहू बेटियां का काम होया करे तड़के बखत तै उठणा, मुंह अंधेरा है, ठीक है, उठ कर नहा धो के अपना रसोई में काम करे, वा एकली लाग रही, मन्ने तो आज बेरा पट्या है, अब तोड़ पर उठा है, मैं तो अपना घेर में चल जा, तू अपना सूती पड़ी रह, उसने के ठेका ले रखे बेबे काम का? ए माँ बस ए, सुबेरे सुबेरे चोंच ने अपनी ना बंद रख्या कर, सर में दर्द कर दे तू तो। अच्छा? और? उठ के तने काम कोनी करया, और मैं बोलूं तो तेरे सर में दर्द हो जा है, न्यू काम कोनी चाले बेटी, ज्यूकर तू चला रही है। तेरी आँख फूट रही थी, मन्ने ले आई थी जब, और मेरा काम तो नुए चालेगा, मैं तो ओड़ बे उठूंगी, तेरे पै किमे करा जांदा हो ना, तू कर ले। के बात है? तेरी माँ रांड ने यो लखण दे के भेजी थी के? माँ ती ना चली जाइए। या अगर है ना नीचे ना करा के। तो ना आड़े तेरे पंखे डाल दूंगी, ठीक सै? तू क्या कर देगी मेरे? नहीं मान दिया कि तेरी दाव, मेरे आगे तू किम्मे ना है। अच्छा, हाँ। के कर देगी? आवे किमे करना? बहुत कुछ कर जाणू मैं। हाँ, तू गोबर कर जाणा है। आगा देख के अपने चली जा बे। क्यां तै चली जा? ना कहेंगे लोग कि बहू ने सासू पीट दी। मतलब तू हाथ ठा देगी? क्या हो रहा है? तेरी इतनी हिम्मत है, हैं? तेरी इतनी हिम्मत है, तू मन्ने बेड पर ठाओगी? हाँ, ठाऊंगी। ना खांदी। क्या तै ना खांदी? मेरे छोरे के ब्याही आ रही है। हाँ, तो तेरे छोरे के ब्याही आ रही हूँ, अक्सर आ रही हूँ, भाज के कोनी आ रही। फिर भाज के ना आ रही तै, काम तेरा बाबू करके जागा। मैं तो ना करूँ काम, अर नुए बैठी खांगी। तन्ने बैठी ने ना मिले। मिलेगा मन्ने तो। तू खा के दिखा दिए, तू रसोई में बड़ के दिखा फालतू का बक्कल तार दूंगी, जितना प्यार तै बोली हो ना। हाँ। मार दूंगी। हाँ, बेड़ा, बेड़ा। चली जा तै। गाल बकेगी। माँ, गाल बकेगी मन्ने। चली जा। हैं? भाभी आई होगी तेरी माँ रांड। ए, भाभी माँ रांड। गंदी। तू होगी गंदी। गंदे नै गंदे दिख्या करै। आए गए घरां की तू। बेकार किते की। मैं ना उतरी आटा में। पाणी भी ढंग का कोनी। हाय मधु, तो कॉफी पी कोनी? ढंग सर की बणाई सै कॉफी, पी कोनी। क्यां तै के कमी होगी कॉफी में, बता? कमी ए कमी सै, चीनी तन्नै गेर राखी ना, बर्फ तन्नै गेर राखी ना। ए, तेरे मुंह में कड़वाहट हो रही है बावली। अर तू मन्नै न्यू बता, घर में सारे में छोटी सै तू, अर आज कुकर बोलै थी माँ तै, अच्छा लागे है ना? जिसी माँ बोलै थी ना, बस उसके जवाब दिए मन्नै। उनने तो अपनी सारी उम्र खो दी, अर आपां उनके बालक सां। इब न्यू बता, वे बोल सके हैं, आपां नहीं? क्यां तै? उन्हें कौन सी अथॉरिटी मिल रही है, वे कुछ भी बोलेंगी? मेरी माँ थी किस तरह चली गई वा बुढ़ड़ी, हैं? तो या के तेरी माँ कोन्या, न्यू बता ना। या माँ हुंदी ना तो मन्नै सुत्ती नै कोन जगावै रे। बेड पे बैठी नै कॉफी दे रे मन्नै। मेरी माँ तो हाथां पर राख्या करदी। अर या पैर की जुत्ती समझण लाग रही मन्नै। पैर की जुत्ती तो ना कोई ना समझता, अर पीहर सासरा मन्नै। मन्नै एक बात बता, तू इतना ज्ञान क्यां तै देण लाग रही है? मैं तो सिर्फ इतनी कहूँ, घर में कलह तन्नै कड़ै सेधूं मैं? ये घर में कलह कही है। सबने सेधेगी, जै न्यू कलह हुई तो घर में। तो चली जा और किते बसा ले अपना ढूंढ, जै इतनी प्रॉब्लम हो रही है, हो रही मेरी कलह तै। क्यां तै बेबे, मैं क्यों किते और चली जाऊं? अर रही बात माँ की, वा सदा न्यू ही बोलती आई। पहले मैं सुण्या करती बाण, अर मेरे तो किमे दिक्कत कोन थी, पर इस बात तै दिक्कत जरूर हो है, तू माँ नै उल्टी बोलै है। अच्छा, तो या दिक्कत होगी तेरै। एक बात बताऊं, मेरे अर माँ के बीच में ना आइए, ना तो और घणी दिक्कत हो जाएगी, अर वा तेरै बड़ में नहीं आवैगी। माँ बोलै भी सै, पर मानै कोन्या तू, हैं? बूढ़ली, बस। तड़कै औलाद अपणे भी होगी, सासू एक दिन आपां भी बणांगे। इसे कर्म ना करां अक तड़कै आपां नै भुगतणे मुश्किल हो जा। घणा ज्ञान ना दे, जितना कह्या जा ना, उतना काम करया कर, अर अपना काम तै काम रख्या कर। फालतू मेरे तै बोलण की कोई जरूरत ना है। फिर बेबे, मेरे तो हाथ में जस कोन्या, कॉफी बना लिए। हाँ, बना लूंगी, जा आगा देख अपना। बणा सै संस्कारी, सुणूंगी मैं, सुणन खातर आई हूँ आड़ै अपना घर बार छोड़ के। ए बेटा मधु, तो रोटी सेक ली होंगी, रोटी घाल दे और बैठक में ले आइए। रोटी? हाँ, वो तेरी माँ तो घेर में जा रही हो, बिटोड़ा बाटोड़ा थेपण के करण गई सै। हाँ, तो मैं रोटी थोड़ी बनाऊंगी बाबू, बावले हो रहे हो के? किसी बात करण लाग रहे हो? के बात को डाणा हो रहा बेटा, रोटी ना बनी है इब ताईं? ना, मन्नै तो ना बनाई। अरे वा उठ जा रही थी तो रोटी तो बना लिया बेटा, भूख का टाइम हो रहा, फिर को डाण खावांगे रोटी। तो बाबू, इसमें मेरी के गलती है? या बात तो उनने सोचनी चाहिए थी। घेर में जावै थी, उस तै पहला रोटी बना के जा रे। तो बेटा, रल मिल के काम होया करे, वो घेर का करण जा रही सै, तू इतने रोटी टुक्का का कर लिया उरे, तू भी तो इस घर की बेटी ए सै। बाबू, बेटी बेटी कह के नाटक तो पूरे करो थम। नाम नाम की बेटी हूँ मैं, मन्ने बेरा थारे भीतरले में के चाले है। म्हारे के बेरा के चाले है के ना, बाकी बेटा तेरा फर्ज बना है, रोटी टुक्का तो टाइम पर दे दिया करो। क्यों, नौकर लाग रही हूँ मैं? आगे आगे थारा काम करूंगी? नौकरानी ले आए थे इस घर खातर, अक बहू ले आए थे? किसी बात करण लाग रही है बेटा? यो बेटा बेटा ना करो मेरे आगे, अच्छाई का ढोंग करण की कोई जरूरत ना है। अर जाके अपने ठिकाने पर बैठ जा, के आड़े खड़े है, शर्म कोनी? बहू बेटियां का घर सै, सीधे मुंह ठाई आ जा है। बन रहे सैं अपने आप में बड्डे, धोले बाल होए तो कोई बड्डा ना होया करे, अक्ल भी होनी चाहिए इंसान में। हाँ माँ, आज तो सारा दोफारा सर पर ढल गया जगले जमा। तेरे सर पर तो ढल गया, तेरा बाप आज रोटियां ना रोवेगा, वा कड़े के पलोथणे घाल लगी। ए माँ, मैं कह के चालू थी ना, मैं कहा थोड़ी देर रुक जाऊँ, रोटी घाल के चाल पड़ांगे। तो तेरे बाबू का बेरा था, वो कितनी काण में आवैगा और कितनी काण में ना आवैगा। मैं तो मखा ले ला आवांगे तक हजे तक। और देख, सत्तर सुणावैगा, मन्ने तो माँ की सूं, आज तो मेरा जान गेड़ा आवेगा कति पक्का। और तावली तावली पा ठा ले, इबी के मन्ने बात हुई है। तड़के ते नाली बाहरनी पड़ेगी माँ मन्ने तो। ए नाली ना चूल्हा में दे दे। रोटी ना खाई होंगी उसने, यो आड़े बैठा है। खा ली के रोटी? हाँ, मन्ने तो खा ली, मैं तो तेरी ल्याऊं था उठ बंधवा के। अरे मन्ने तो वार लागी, मन्ने सोची मखा ले खा लेगा रोटी, मैं तो आके भी खा लूंगी। चल मैं भी खा लूंगी उधर। हाँ, इसी बन्नो ले आई सै न तू, बहुत संस्कार भरे हैं उसमें तो, कूट कूट के भर रखे घर क्यां ने। क्या हो गया? क्या हो गया? खुआ दिए गुलगुले। अरे उसमें थी ये संस्कारां की कमी, गैल थारे में भी वाए बन गई। तो मैं क्या कर रही थी, मखा रोटी सेक दी, तेरा बाबू आवै जो हम जावां बटोड़े। हाँ, जिसे थारे बोए जा मेरे सही से वा बो देगी। जा सै बिटोलिया में। लिया ही बन्नो, खा लियो गुलगुले, 2 बज रहे सै। गुलगुले के, बन्नो तो कोना बढ़िया आई। हाँ। ना चाट ले भी इस धोले रंग ने, सर पर धर के नाच ले इसने। मेरे ते भी उल्टी सुल्टी बोली है तड़के, मन्ने भी बतेरी सुणावे थी। सर पर पल्ला ने नू देखण सुसरा खड़्या सै, जेठ सै, कौन सै, कौन ना सै। मखौल बना के धर दिया इस घर का। फिर कह सुनी होगी कि क्यों? ए, सुनी, पूछ लिए उससे क्या होया सै। तू बता। पटापट जवाब दिए सै उसने। और जाकर नुए कही, माटू घाल दे। अगली ने बताया कि मैं भी ना कर रखा, फोन में मन रही ना, फोन चाहिए बस। स्याणा, सोच के तो मैं ले आई थी। पर या तो बात बिगड़ती लागे है मन्ने। जो लुगाई माणस की ना मान्या करे ना, उसकी नुए खराब माटी होया करे, जी डाली तेरी होवेगी। बिरान माटी तो के है, मैं तो न्यू ले आई थी, मान ले बालक घर में सुथरा लागेगा, हांडता फिरता और तो लागा सुथरा लाग लिया ना। चल, मैं जाके कहूँ एक बार। कहूँ सो, अपने सेक ले जाके चुपचाप। कर लिया था मैंने जो करना था, मैं करूँगा किमे न किमे इलाज। जी ठीक हो गए। ससुराल ने खून पी रखा सारया ने। मैं कहूँ थी ना, आ गया होगा रिजल्ट, इब चक्कर पे चक्कर काट रखे दिले। आ लिया रिजल्ट, जिद्दे तो सारे आगे कर रखे हैं, एक की भी कोनी सुनाई कर रही। सुण्या तो वो करे सै ना, जो खानदान का बालक हो। वा तो मन्ने पहली ही दिख ली थी, उसका त्योर इसा लगा था, मैं इसमें तो अक्कल का भोरा है कोनी। जो सासू काम कर दी और बहू बैठी हो ने, तो उड़े तो इसे धन धन हुआ करे। एक बात है। हाँ। आप ही बच गए, नहीं या बदनामी आपणा बन जा रे। या बचन बचन ना तो छोड़, तने बुलाया सै तेरे भाई ने, और उड़े चले जा। अरे कर लेगी फैसला, के करूंगा मैं? या बात आपन बेरा है ने, घर में बेरा होगा ने, बारने माणसां में बैठा है तेरे भाई, और तू नहीं जागा, तो उसके दिल पे क्या गुजरेगी? के बैठेगा वो माणसां में? हैं? बैठण जोगा छोड़ रखे उसने। छोड़ तो कोना रखे, फिर भी तेरा फर्ज सै जाण का। अरे मैं तो चला जा, फिर उसकी इब्बी भी कौन चाले, वा इब्बी भी निचली कोनी टिक रही। वा तो किमे होगी, वा होएगी। इब तो ही ने, तै भी ना जा, मैं भी नहीं जाऊं, फिर हो जाए सुथरा काम। पंचायत बैठ गई और जब वा फेर बोल पड़ी किमे, के मुंह रहेगा म्हारा दोनों का, हैं? ये भी सोच के देख तू इस बात इसमें में। तो मैं के कह सकूं हूँ, जो पंचायत में लुगाई बोलगी तो फिर थारी थारी के पंचायत की इज्जत खराब माटी में हाँ, जाएगी। बर्बाद होगी। कोनी उसका लिहाज शर्म है। कोई बात नहीं, मैं तेरा हाथ जोड़ू सूं, किमे होगी ना, वा हो जाएगी। और तू जा, और चाय पींदे हो तो ले मैं बना दूँ। चाह की तो जरूरी कोनी, क्यों किसी चाह पीवां, जिद परिवार में इसी हलचल हो जाए ना तो किसी चाह पीवणी है। बाबू, हाँ। बाट देख तू महंगा पड़ रहा है, मैं उड़ा आदमी आ रहे गाम में सारे। मैं न्यू कहूँ, न्यू कैसे बोले, आवाज तार ली तेली ताई। मैं इब ताई भी तार दी आई सै यार, इब तू उरा बैठ जा, जद इज्जत उल्टी आ जाएगी के? वो कहता मेरा ताऊ न्यू रै, तेरा बाबू क्या बढ़ रहा सही सा? तेरा ताऊ तो ठीक कह था, फिर मैं तो उन लोगों हूँ। अरे वो पंचायती कदे पायां कान देख दे जा, उनकी भी ना रखे, मेरे तो भय इस बात का है। वो बाबू जो आगे बनेगी, वो बनेगी, जो माणसां तो इकट्ठा होना पड़ेगा। वो तो आ लिए होंगे सतीश, आ रहा सै, सारा आ रहा सै। हाँ, तो फिर? जाओ तान। और सरपंच बोल सा, बीड़ी सी बह रहा था। ले जा, ले जा। ठीक सै, ले मैं चले जाऊंगा। चले जा, कौन चले जा? ये बेरा कोनी न्यू कह, अनर भाग आ जा, अनर भाग जाम भी जा, उसमें क्यों उठना पड़या करे सै? सिरा चढ़नी मुश्किल लागे मने इब्बे भी। तू आगा सौदा बनना रहने दे। जा हो। सह के बन गया। आकड़ा क्यों है? तो सच्चे आकड़ू सु, अरे पंजे जमाई बैठे सै। जब यो अब काटुआ हमारा कोई नहीं। इसका भी असर हो गया। तेल ताई का। हाँ, तीसरे दिन जूत बाजे है ना, अपने भी आड़ा बजाउन लग गया। ठीक सै चल। मैं जाया तू। तू जा सके। मत के तू के करेगी? रहने दे, मन्ने तो उही को बोलण देगी। ना, ना, सरपंच साहब, कोई इसी बात कोनी, घर का ही मामला है, सुलटा लेंगे। ठीक, आप आवण की वो ना करियो चाहे, कोई जरूरी कोनी। किसके कोनी होंदी, दो भांडे हों ना, वो खुड़क्या करें। आप टेंशन ना लो, सुथरा फैसला कर लेंगे हम, ठीक है? कोई बात कोनी, मैं बता दूंगा फिर, कोई इसी बात होगी तो, ठीक है ना? ठीक है जी, अच्छा सरपंच साहब, राम राम। हाँ, बता इब, इतना तगाजे तै बुलाया था, के कह थी? मैं तो न्यू कहूँ थी, जै तन्ने अपना घर बसाणा है ना, तो मेरी बात मान ले और न्यारा हो जा। बात तो ठीक कह स्याणी तू, करूँगा आज बात। और के, पूरा कुणबे की रोटी मेरे पर ना पोई जा। अरे एक काम करिए, न्यारे हो ने उस माँ माँ ने अपनी तरफ कर लिए और बाबू ने उनकी तरफ छोड़ दिए, तेरे भाई भाभी की ना। या बात के मान लेगी माँ? क्यों मानने ने के हो रहा है? एक जणा तो म्हारे हिस्से में रहेगा। देख स्याणी, बात है, काम कुम करी जाएगी, मेरे पे काम बने कोनी। बात करके नहीं देखूंगा, मान गए ठीक सै, नहीं बात करके नहीं देखनी, अपना कानी करनी बुढ़ली। चलो समझावांगे ले। हाँ, तगाजे तै समझा दे, और जितना जल्दी उनके काना में या बात घाल देगा ना, बढ़िया रहेगी। अरे थारा बंटवारा हो गया हो तो बाहर नै आ जाओ। आया बाबू। आ जा एक बार, के कहे? के कहेंगे? सै के मैं धर कहना ने। देख लिया कितनी बार होगी रुक्के मारण नै। इब ताईं ना आए लिकड़ के कोई सा भी। अरे आ जाओ बेटे। आ गया बाबू, के कहता? वो कित बड़गे रे? प्लाट में जा रहे हैं। फिर उसने भी लेके आओ रे। ये प्लाट में उन्हें बुलाण जावांगे, किसी बात करो चाचा। फोन कर रख्या मन्नै, आण लाग रहे हैं। हाँ भाई, कर लिया होगा बंटवारा। और आज या लो बता कि के बुड्ढा बुड्ढी नै भी न्यारे पाड़ोगे? के को थे? के कहो थे? न्यारे करे सैं भाई, न्यारा हो जा। कोन्या इनके बस की। बड़ा आराम तै बात कर ले। क्यों गाम नै सुणावै है? इनने तो सुणा ए राखी है। इब तू भड़केगा तो किस तरह बात बनेगी? के आराम तै कर लूं? अर जब मैं पहले इतना भड़क लूं, इनके एक हाथ तक धर दूं, तो ठीक रहूंगा। आज या नौबत ना आवा जो आज मेरे में बन रही आज। बाबू, न्यू बताओ, हम तो काम का भी जोर ना पड़न देते, फिर क्यों न्यारा होणा इनने? हाँ, पूछ लो ना, क्यों न्यारा होणा सै इनने? बेबे, सारे कुणबे की रोटी कोन्या पुणती अगली पे। मैं तो पुआंदी कोनी रोटी। हाँ, तो अपणे पिज्जा बर्गर खाओगी, अपणे मंगा मंगा के ना, इसनै हम कोन्या सुहांते। अर मन्नै ना बेरा था अक यो लठ आवेगा म्हारे, ना तो मैं तो काली बंटवारा भी न्यू कर रख्या सै, तू रहेगी इनके कान्या, अर मैं रहूंगा बड़ला कान्या। क्या? न्यू के बात हुई? इस पर के काम बने भाभी? तो फिर माँ थोड़ी काम करेगी। क्यों, माँ के क्यों रहे? मन्नै ना 50 तक ना करवाया है। अरे ओ सोनू। हाँ माँ। उरे बाहर लिकड़ के आइए एक बार। माँ, इस नाले खड़ा आइए एक बार सी। यो सही है, बाकी बात सही कह है। इसका तो काम बने कोनी, यो सारा घर का धंधा तन्ने फूकना पड़ेगा। तू देख के तू ले आई थी, इसमें बाबू का क्या कसूर है? कान खोल के सुन ल्यो, इब ताईं तो मान ली मन्नै तेरी सारी बात। तन्नै चाहिए थी सुथरी बणनो, तन्नै चाहिए थी पढ़ी लिखी बणनो, मन्नै तेरा साथ दिया, ना चाह के भी साथ दिया, तेरे बाबू तै ऊपर होकर तेरा साथ दिया, सारा कुणबा नाटै था जब तेरा साथ दिया। अर इब बात आगी मेरी इज्जत की, नौकर कोन्या तेरी, ना तेरे बाप की, ना इसके बाप की, ठीक है? मैं रहूंगी ना तो तेरे बाप में रहूंगी, चाहे काला पाणी रहियो। मन्नै थारा इसी तिसी ना करी है, अर थारा धंधा पिटण नै मार आवेगी। क्यां तै? तेरी बहू कै मेहंदी लाग रही है, कर लेगी काम, ना तो अपनी माँ नै ले आवेगी। क्या इतनी बोलण लाग रही माँ तू, हैं? मधु। क्यों सुन के काम कर रही है? दुनिया न्यारी होंदी आई है, तुम न्यारी हो फिर, अपने खसम गेल न्यारी हो। हो जाएगी। हाँ, तो फिर मेरा नाम क्यां तै ले है तू? मत न्यारी है तू, रह अपना लोग धोरै। देख लिया। हमने माँ बाबू मारे कोनी, हम दोनों ने। हाँ, ठीक सै, रखो। अरे यार, बहू चुप कोनी कराई जाके तेरे तै, हैं? क्यों रे, क्यां तै बैठा रखे हैं फिर? वो ठीक बोल रहे हैं यार। भीतरे कर ल्यो यो फैसला। तो हम तो भीतरे थे, तो हमने बुलाए, हाँ। तो देख लिया होगा, हैं? या सुथरी लेणी थी के, या पढ़ी लिखी लेणी थी? अरे, इब इज्जत दिख तन्नै, हैं? आज तक गेल में कोनी तन्नै तेरी इज्जत दिखी। यो घर बर्बाद हो लिया ना, जिद इज्जत पर आई है। इज्जत ना, हमने तो इसे को काम कोनी करे काका। और इस बाद के करेगा तू? कुहा दी ना तन्नै मेरे ताईं। हाय, मैं तो सुथरी ल्याऊंगा, हाय, मैं तो सुथरी ल्याऊंगा। इमें गुण तो धेले के भी कोन्या। के सुथरी? तेरे में ना गुण है। ना, के हो तेरा मेरा? सार ले। ए, बेशरम है। तू होगी बेशरम है। ए माँ, ओ भाई। क्यों उल्टी बोल रहा है माँ तू? मैं देख ली भाई, थमने सारी वीडियो देख ली होगी रे। बालक में संस्कार होने चाहिए, उसका रंग रूप नहीं देखना चाहिए। अक किसकी नाक बड्डी सै, किसका चोपा ऊंचा सै, किसके होठ मोटे सै, ना, रंग किसे तै खाण नै कोनी दे। आदमी के संस्कार हो सै। आज देख लिया, मान ली मैं तो थे कोन्या, अब कहे बरगी या टोह ल्याई। आज या नौबत आ खड़ी होगी घर नै, अक बुड्ढा बुड्ढी भी न्यारे कर दिया, एक उसके कान्या हो जाए, एक उसके कान्या हो जाए। अरे बेबे, जो ये मेरे उम्र की देखण लाग रही है ना, चाहे किम्मे हो जाओ, बालक चाहे कितने अच्छे हों, अपने खसम नै छोड़ कर न्यारी ना होइयो। कदे न्यू सोचो ना, ये मेरा तो गरीब सै, मेरा तो भोला सै। ना, ना, ये बेटे भी किसे के ना होते, बेटे के ताण बहू कूदे हैं, ठीक है? तो बेबे, पहली बात तो या, किसे घर में इसी नौबत ना आवे, और जा आ भी जा, और बुड्ढा बुड्ढी नै न्यारा पाड़न का किमे स्कीम चाल भी जा, तो मेरी बेबे न्यारी ना होइयो अपने लोग तै, क्योंकि है ना, आखिरी में सहारा है ना, सिर्फ धणी बीर का हो है, और तीसरा बंदा कोई सहारा नहीं देता। भाई, संस्कार हो हैं, बालक के संस्कार देखने चाहिए, ना कि उसका रंग। संस्कार किसे हैं उसमें? एक बालक इसा हो जा जो कति काला सै, वो संस्कारां का भरया सै, सब क्याहें की, आए गए की इज्जत करे। अरे इज्जत का कोई भूखा कोन्या, ना कोई पैसे धेली का भूखा। अरे या ना खाली बस आके अगर कोई सीळा पाणी भी प्या दे ना, आदमी उसे में खुश हो जाए है। अरे या म्हारी मधु है ना। बेरा पाटे है। या मधु, या जो बण रही थी इब, या इसी सै कोन्या, रोल करया है इसने। ये तो भाई किरदार है, खाली बस आप लोगां तै या सीख देण की मारी, अगर रिश्ता करो कोई जल्दबाजी मन्या करो, देखभाळ कर रिश्ता करो। क्यों आजकल देखा हाँ भाई ये सिस्टम, घणखरे तो पैसा का गुमान कर जा है, घणखरे कर जा हम रंग रूप का गुमान। आज तो छोरे का रिश्ता देखो ना तो 6-7 महीने उसके घर रह के देख के आओ, है ना? न्यू कहना चाहो। अरे भाई, की बात है? समझा किसी आप से नहीं, इसी थारे ते शिक्षा।